दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। नाम इन्ना महले लियोनस तिर्कीस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लागे ओरे नन्दन। महले लियोनस तिर्कीस गही पद्दा गुमला जिला नू चितरपुर तली। अइय्यम 1933 ईस्वी चान नू कुन्दुरना मंजा। ईस गही टूड़ना बचना टोंगो लुरकुड़िया ती ओरे मनी। संत जोन्स लुरकुड़िया राँची ती मैट्रिक गही बिड़नन कट्टियस। संत जेवियर कोहाँ लुरकुड़िया ती एम.ए. गही बिड़नन कट्टियस। अन्तले इंडियन सोशल इंस्टीट्यूट नई दिल्ली नू नलख नना हेलरस। 1968 ईस्वी चान नू डिफेंस सेवा हूँ केरस। तो महले लियोनस तिर्कीस 1968 ईस्वी चान नू डिफेंस नू भी तंग्है सेवा चिच्चस। 1976 ईस्वी चान नू विदेश मंत्रालय गही नलख हूँ एरा गे मौका ख़क्खरा। और 1976 ईस्वी चान नू विदेश गही हनी नलखन हूँ एरा गे महले लियोनस तिर्कीस गे मौका ख़क्खरा। एवंदा नलखन कड़ियानुम केरस मुन्दा तंगआ अयंग कत्था गही महबन हूँ मल मोदरस। दरा कुँड़ुख़ कत्थन मेच्छा परदअना गही घोख ती कुँड़ुख़ अखड़ा नामे ओन्टा ख़ोंड़हा कमचस। दरा सिनगी दई नामे कुँड़ुख़ अतख़ा चिप्तअर बीड़चस। सिनगी दई नामे कुँड़ुख़ अतख़ा चिप्तअर की बीड़चस। 2005 ईस्वी चान नू ईस गही टूड़का सरहुल नामे ती पुथी चिप्रा। तो 2005 ईस्वी चान नू सरहुल नामे ती पुथी हनी चिप्रा और चिप्रा 2005 ईस्वी चान नू। 2008 ईस्वी चान नू ईस गही दिम टूड़का करम कुँड़ुख़ पुथी बीड़रा। फिर 2008 नू ईस गही दिम टूड़का करम पुथी बीड़रा। और 2009 ईस्वी चान नू ईस गही दिम सिलगाई नामे कुँड़ुख़ कत्थडंडी पुथी उरखा। फिर उसके बाद 2009 ईस्वी चान नू ईस गही दिम टूड़का सिलगाई नामे कुँड़ुख़ कत्थडंडी पुथी उरखा। तो नमा गे अख़ना गे यही सब चिहुट रई का नन्ना रई। और इसन 2005 ईस्वी चान नू एकदा पुथी उरखा, 2008 ईस्वी चान नू एकदा पुथी उरखा और 2009 ईस्वी चान नू एकदा पुथी उरखा। और इदिक टूड़ुस ने तली, इदिन नमा गे अख़ना गे अकय चाड़ रई। और इदिन ई जीवनी नू एरना गे ओन्टा ई इसन भी रई कि एरा ई महले लियोनस तिर्कीस रहचस से डिफेंस नू सेवा नंजस, असन तंग्है सेवा पूरा चिच्चस, लेकिन फिर भी नम्है कुँड़ुख़ कत्थन मल मोधरस। कुँड़ुख़ के चलते इसन कत्थपंडी, ख़ीरी ई सब भी लिखचस। तो इया अख़ना लगी एहेम बात रई कि नाम एन्दराम भी नलख नन्दत नाम, लेकिन फिर भी नम्है अयंग कत्थन मल मोधरना चाही। तो वीडियो एकासे लग्गिया होले कमेंट नू तेंगके, और एंग्है मोटिवेशन और भी एन्ने बढ़ते रओ, अदिक चलते ई वीडियो लाइक ननके चिके। होरमारिन इन्ना दव उल्ला।